लाज हाया तो घोर के पी गोल बाड़ी सन तनको लाज ना लगेला मुंह उठा के नैहर में आ जले ढेर लेके बताओ एगो हमनियो के तो कोई के बेटिए पतो हनी जाए हमनी के कबू गइल हम जा नैहर में पेट लेके सब हमार सास करवाती है बुढ़िया बुढ़िया तो अपने कपार पे चढ़ा के चल जाती है आ कह देती कि हाँ परोसा पका पका देते रहो महारानी निहन आ फरमाइश तो इतना बा ये भौजी है ये बना दो ये भौजी है जीव तो लहक के एकदम तो एड़ी से कपार जड़ जाता है एक रहन चाल पे आए अरे कुंगाल पे तैयार तो करते रहे लेकिन ससुरों पे बुझाला कि जला पे गुजारा नहीं के ओकर जब न देखो तब नहीं हरबे ढमिले आई रहे बुझाला कि वो मिलाबे ना करेला बना के रखले बनी न आज न दूगो पिसिया नहीं चोरवाइए के राखम ना तो कहूँ चली ना तो मैं खाचा बाजी असन है बताओ हमार बेटा स्कूले गोल भाई आवेला तो मम्मी रह दे रे तो ई ना बुझाला ई कल मुही के ना कि तन की रख दे दू पीसा वाला लाइल भी है बुझाता कि मिलेला ना ई जगह आ जले उपटल खातिर अंगी पारी तो निमन से बतियाओ तनी ना जहाँ कुछ बोली तो अब तो एक आखिरी दिन रही है जी की आ ना तो अपन भतार मोय हमर नतिया भतार करावत सब गति ना तो ई दिन देखे से ना मिलते करा के दिमाग लहक जाता बुझाता कि नौकरानी आदमी रख बनल बाटे का भजी का बेटा वो तारो ना बुझला हो आए का हो गई तोहरा तो खाली लफुआई कर से फुर्सते ना मिल जाता कि आगे बैठल बा खाता नीचे से निकल दिमागे लहकल रहता तू अरे बच्चे बोला का कहते बोला देख अपन भैया जी से कह दे समय हमार तो बात ना सुनेलन कह दे कि अपन बहन के ले जाओ अपन जीजा भी फोन करके ले जाए नहीं जाओ जी क्या ना हमरा से कहा जाए बियाह भइल बा जिंदगी भर जी के रहे खातिर आए बताई ना अच्छा जाए दो हमनी के अगर के मान नहीं जाने नहीं जा तब नहीं रहती है माने दुनियादारी में जब सब कोई ये कमा करे लगी अपन बहन के असही रखे लगी और हम हूं बानी तो हम अपन नैहरे लखम तो निक दुनिया चली अरे ओकर इतना इथे नहीं के बुद्धि नहीं के का करबो रखे के भगा दी हमने बहन के भगा दी के हु देखी जी तब हमर नौकरानी ना नी कोई के परोसा पका पका आगे देत राम ठीक बा महारानी नियन खातर हैं अरे लाज ना लगेला तनको जी कि नैहर में हम काल करता निया काल आइल बनी बन के माने देखो अपन देखी दिमाग हमर खराब मत करी पहले से खराब बा समझा दी हमार बहन है तार ननद हिया तो हम चला नहीं अपन नैहर ठीक बा रउआ परोसा बना के रखी जब बतने मोदाए बना तो जिगे जिंदगी भर कह दी रखे के बोला दी अपन जीजो के जिगे जमाई बना के रखी काहे के दोसर के नौकरानी बना के रखम बना के खियाई जे हमरा से काम धंधा ना होई अब अच्छा जाए दो भौजी ठीक है कहत तारी मान चलो शादी ब्याह हो गला अगर एजा हमेशा रही गांव नगर साला दूसरे सोची हो जाके ओकरा ससुरा से कहीं सकी का बात तो थाई कि रहती है वो जे हमनी के माने अपना प्यार दिलार देतन के तई रहती अच्छा लगत है जा बुझा तो समझाए परी बैठी चलो समझाए परी ना तो अतना काम धंधा साला घर ले बहरी ले अकेले बाने सर्व का गरी करे धरे के पड़ता माई कबे फोन कर ले गया अभी लोग से बात ना फैल जाते नहीं कर दी हेलो गोड़ लगता नहीं माई आ का ठीक रही रे का ठीक खिस्सा में कल बा दुख दुखे बा सुख सपने बा सब अपने बा उहे तो हलिया बाटे घर में चुप रह तोरा पे तो दिमागे लाकेला हमार हाँ हमेशा तू सिखावत रह कि बंटन के ज्यादा दू बात सह के रहनी का सही रे सब तो रही के कारदानी हटे हाँ मैं बुझाता कि दिमाग खराब कर रहते हाँ तो का तो ननद है तो ननद मतलब मेहमान नहीं न रहल जाला जो ना घरी रही तो यार न रही अब ससुराती भनी तो मेहमान सामान न भइली तो ओतने भरावल जाइल जाला कोई जाला कि निक लागो तो तोरा भी फोन कहाँ से चल गुले तो सोच ले माई अब हमू करम ना नौकरानी ना नी कोई के परोसा बना बना देत रहा महारानी नियन कोई चाहत रही ठीक बा तो हमारा से ना होई बुझाइबे ना करेला तू महतारी है इसकी का ऐसे बुझाला कि ओनिए के पक्ष में लड़त रहेली से ए भौजी सुनो ना एगो बात कही कर ठीक बा करो तनी फोन बात भी तरह से ए भौजी सुनो ना तनी कनिया कि तनी समोसा मंगा दे तू भैया ले बड़ी खाए के मन करता समोसा ए बुची जी खिसियाई ना एगो बात कही का ना भौजी कह देखी ज्यादा आलतू फालतू तेलहू से चीज ना खाए ला लड़का पे असर पड़ेला ऐसे काहे कहत भौजी तनी सा खाए के देखे लू हमेशा तो ना खाई ना
अपन ससुरा त ना खाई ना इज्जत तनी आई ना त तोहन जानी ये बुची जी एगो बात कही कहल जाला खिस्सा में ना कि डोली नैहर से उठेला आई अर्थी ससुराल से उठेला तो दुख में चाहे सुख में ससुराल काम है नैहर में को घरी गुजारा होई राउर बताई। तो काहे भौजी ऐसे कर तो कहता जैसे कि हम एजा कहले ना हनी जे कि जया रही तही मान ली कि हमहू अपन जो ना करी नैहर में रही तही अब हमहू जाके अपन भौजाई से चढ़ासल लगाई कि ना हमें जे गे रह तो ठीक लागी गाँव घर निमन कही बताई। तो मैंने तू कहल का चाहतो भौजी हम एजा रहत नहीं तो तारा दुख बा। देखी बुची जी दुख होला बात नहीं खे अब बताई हमनियों को तो इज्जत ना बा गाँव घर सबे कोई टोला महला तो ये ढिंढोरा पीटत है सब कोई ये तो कह चलत कि नंदी जिगिए रहे जिंदगी भर तो भगा देले बसन तो ऐसे कहले बसन जानते भौजी कहे वाला तो बहुत कुछ कहेला लेकिन तू जान ताड़ू ना कहेला तो निमनो आदमी के कुछ कहेला खराबो आदमी के कुछ कहेला कहे वाला के मुंह छेकल बा। अब मुंह ना छेकर तो दुनियादारी के आदमी काहे के देखी तो बताई रउआ समझे के चाहिए ना जी यार रउआ मार अपन गोतनी पटीदार से लड़त चलम तो क घड़ी नैहरा गुजारा हुई बताई खैती पियती अपने घरे पड़ा रहती जो दू रोटी मिलता वही में गुजारा करती। वो छोड़ा ना भौजी देखो ना पेटो में तनी तनी सब मीठा मीठा दर्द बा तनी देखो ना ऐसा हालात में अपन घरे दुआरे रहल जाला बताई रउआ खुद जाना तनी कि हम एक सरुआ बानी कोई करे वाला नहीं खे। अरे तो भौजी जो हमार के करे वाला बा तू रहू अपन ने समझ के ना तारा के आइल बानी तू अपन हो तो हम के करा भी जाई का बोली ए भौजी देखो ना बड़ी पेटो दुखाता। अरे तो वो ऐसा देर में होखेला देखो ना भौजी लड़ाई नहीं करत जी अये दादा अये मई अये दादा का बोल जी पेटो दुखाता हो भौजी अये दादा अये भगवान अये आज भी तू ये रहे का जी दिनवा का जने भौजी हमरे याद नहीं खे अये भगवान अब हम का करिए दादा कोई हयो नहीं खे अगल बगल के ए चाची जी सुना तानी जी बानी जी अये दादा कोई नहीं के का करी अजी बेटा हुआ बानी जी कोई नहीं हम का करिए दादा अये भौजी कुछ करो अरे रुकी जी हमर बुझात नहीं के दिमाग नहीं काम करत क्या करी हम अये दादा हम क्या करिए हम दिमाग नहीं के काम कर हमरे हॉस्पिटल लेके चलो ना तो कुछ हो जाए अजी सुना तानी जी अजी अभिषेक जी अरे बुची जी रुकी की का हो गया अरे बुची जी के ले जाए के हॉस्पिटल ले चली तो हटी हो दादा अरे बेटा वाला वो ना बुझाला लेके जाए के बेटा हॉस्पिटल में फोन कर दीजिए वहां सबके हॉस्पिटल में लेके जाए के पड़ी आ टेम्पो वाला के जाए बोल दे टेम्पो वाला के हां जाके लेके चलिए बुची जी चलिए जी बुची जी जल्दी हॉस्पिटल ओए दादा मैं यही से कही ना जी देखिए अपना तो अभी भी ससुरा रहल जाला और वो सब के हमार बके दुख लागे ओए दादा ओए माई ये पटवा उठी ओए दादा आज ही सुना तनी जी हमारे कपड़ा ला तो ले ले हम तो झरवा में कहले हम ओए दादा चलिए ओए भगवान का कर मैं चाची जी ए बुची भगवान के दया से बुची जी सब कुशल मंगल हो गइल बताई ना तो देखो तो ना ऑपरेशन में बड़का बड़का ऑपरेशन क के ऐसे कहत रही तो हमरा के घरे नत रख हमरा के हॉस्पिटल लेकिन कुछ देखी बताई आज हसन दिनवा में कोनो गोतनी आइली हसन देखे खातिर या ननद सास तो ये बात जान गइनी यही से लड़े के ना चाहिए अपन में जब आई कामे तब अपने आई ठीक बा वो बात नहीं के जी देख कोई के नैहरे काम आवे नैहर मतलब जब तक बात तबे तक बाटे ससुरे के बाद ससुरे में काम बाटे तो ठीक कहता हुआ हम चल जाए ठीक बा ससुरा लड़ झगड़ के चाहे जैसे भी ससुरवे काम में आई जनी आज ई दिना भइल तो कोई टका हुआइल ह नहीं भगवान से दया मनाई कि सब कुछ कुशल मंगल